दहेजवा के कारण कितना मारल जाली बिटिया, ससुरा में जाते उनकर उठेला या रथिया। दहेजवा के कारण कितना सतावल जाली बिटिया, ससुरा में जाते उनकर उठेला या रथिया हो, उठेला या रथिया। क्या नाम पड़ता है आपको? सिंगर सपना सरगम। अच्छा, ये जो बेटी का जो गाना काफी तेजी से वायरल चला है, कौन सा गाना है वो सुनाइए थोड़ा देख। मांगी जे दहेजवा पापा तोहरा से, मांगी जे दहेजवा पापा तोहरा से, करब ना बियाहवा पापा ओकरा से, करब ना बियाहवा पापा ओकरा से। जे ना मांगी दहेजवा बेटी हमरा से, जे मांगी ना दहेजवा बेटी हमरा से, करबै बियाहवा बेटी ओकरा से, करबै बियाहवा बेटी ओकरा से। पूरब जइहा पापा जइहा पश्चिमवा, खोजिहा दुल्हवा जैसे सूरज या चनवा। पूरब जइहा पापा जइहा पश्चिमवा, खोजिहा दुल्हवा जैसे सूरज या चनवा हो, सूरज या चनवा। जे रिश्ता ना निभाई दिल के गहरा से, जे रिश्ता ना निभाई दिल के गहरा से, करब ना बियाहवा पापा ओकरा से। राम जैसे वारे खोजब लक्ष्मण देवारवा, राम जैसे वारे खोजब लक्ष्मण देवारवा, ससुर राजा दशरथ राज महल जैसे घरवा हो, महल जैसे घरवा। सताई जे दहेजवा खातिर तोहरा की, करब ना बियाहवा बेटी ओकरा से। दहेजवा के कारण कितना मारल जाली बिटिया, ससुरा में जाते उनकर उठेला या रथिया। दहेजवा के कारण कितना सतावल जाली बिटिया, ससुरा में जाते उनकर उठेला या रथिया हो, उठेला या रथिया। मांगी जे दहेजवा पापा तोहरा से, मांगी जे दहेजवा पापा तोहरा से, करब ना बियाहवा पापा ओकरा से। मांगी जे दहेजवा बेटी हमरा से, मांगी जे दहेजवा बेटी हमरा से, करब ना बियाहवा बेटी ओकरा से, करब ना बियाहवा बेटी ओकरा से। तो कहने कि इस पिता और एक बेटी को जो एक नया संदेश है, इस संदेश को लेके आप क्या सोचते हैं इस कमेंट बॉक्स में बताइएगा। और ज़्यादा से ज़्यादा इस वीडियो को शेयर कीजिएगा, इसके लिए, एक बेटी के लिए, एक दहेज के लिए। फिर मिलते हैं आपको अपने अगले वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।